सर्वविघ्नोपशान्ते ओम महागणपतये नमः कई இப்படி வச்சிரு शिवाः शिव शिवाः शिव शिव शिवाः संभोराज्ञाः प्रवर्तमानस्य अद्य ब्रह्मणाः श्वेतवराहकल्पे वैवस्वत मन्वन्तरे अष्टाविकं सतितमे कलियुगे तत्र कलियुगे प्रथमे पादे यम्बोद्वीपे भारतवर्षे व्रतकण्ठे मेरोः दज्जने पाद्वे सकाप्ते अस्मिन् वर्तमाने युवार्षट्टि संवत्सराणां विश्वावासनां संवत्सरे उत्तरायणे शुक्लपक्षे शुभयोग शुभकरणे इवाङ्गुणे विशेषेण विशिष्टायाम् अस्यां वर्तमानायां शुभगोत्र भवायां चित्राजिते सुनन्दनी नाम्याः सखकुटुम्बानां क्षेमधैर्य वीर्य विजय आयुर्आरोग्य सकल ऐश्वर्याणामभिवृद्ध्यर्थं सत्सन्तानसिद्ध्यर्थं सकल भीष्टसिद्ध्यर्थं सकल सौभाग्यसिद्ध्यर्थं श्री बलवाम्बा समेत सिद्धि विघ्नेश्वराय सकल कृपाहराज्यबलसिद्धिरस्तु श्री नागभूषण देवी अम्बियाय परिपूर्ण सकल कृपाहराज्यबलसिद्धिरस्तु इति संकल्प्य अपोपस्मृत्य ओम धूमकेतवे नमः ओम गणाध्यक्षाय नमः ओम हेरंबाय नमः ओम शूर्पकर्णकाय नमः ओम स्कंदपूर्वयाय नमः ओम महागणपतये नमः ओम महागणपति मूर्तये नमः नानाविध मंत्रपुष्पाणिं समर्पयामि निवेदनं निवेदयामि विघ्नेश्वराय नमः तदीफलदाम्बूलं निवेदनं निवेदयामि युक्तोरनीराञ्जनदीपं दर्शयामि उत्तराज्ये स्वरञ्जन्नामदेस्य गुणभूषाच्युते कवितानाम्याः वर्ण्यते अविशर्णीनाम्याः उत्तराज्ये अविषयन्नामदेस्य आयुर्याच्युते बाहिसन्नामदेस्य आयुर्याच्युते स्वरञ्जनीनाम्याः रेवतीच्युते अभिरामनामदेस्य स्वाच्युते अभिषणानाम्याः कृत्तिहाच्युते भास्करन्नामदेस्य आयुर्याच्युते शिवदर्शिनीनाम्याः वर्णीयच्युते अभिषयं नामदेस्य त्रिकोणाच्युते अभिशरन्नामदेस्य अश्विनीयच्युते अभिनेशनामदेस्य ध्रुवाच्युते सर्वगवरन्नामदेस्य चित्राच्युते स्वनन्दनीनाम्याः पूजाच्युते अभिषयानाम्याः सखकुटुम्बानां सखकुटुम्बानां क्षेमधैर्य वीर्य विजय आयुर्आरोग्य सकल ऐश्वर्याणामभिवृद्ध्यर्थं सत्सन्तानसिद्ध्यर्थं सकल भीष्टसिद्ध्यर्थं सकल सौभाग्यसिद्ध्यर्थं सकल व्यापारोद्योगसिद्ध्यर्थं कोटि लाभहारबलसिद्ध्यर्थं सकल दोषनिवारणार्थं आदित्य सोमाङ्गारः उत बृहस्पतिः शुक्र शनि राहयेत नवग्रदोषनिवारणार्थं सकल कष्टनष्टनिवारणार्थं अष्टलक्ष्मी अम्बिकाया सकल कृपाहराज्यबलसिद्धिरस्तु सुमङ्गल्याः दीर्घसुमङ्गल्याः सकल कृपाहराज्यबलसिद्धिरस्तु श्रीनागभूषण देवी अम्बिकाया परिपूर्ण सकल कृपाहराज्यबलसिद्धिरस्तु आचार्याः क्रणीमहे प्रणतोऽस्मि करिष्यामः ॐ श्री नागभूषण देवी अम्बिकाय नमः नीलरत्नानिपां पद्मयवाक्च वरदाभ्यां तदतीं चन्द्रमकुटां देवीं ध्यायेत् नागभूषणदेवी नमोऽस्तुते गणाम्बिकाय विद्महे महातुवाय धीमहि तन्नो गौरी प्रचोदयात् ॐ ऐं ह्रीं श्रीं गौरी नमः ॐ श्रीयाय नमः ॐ डमाय नमः ॐ सर्वस्याप्ते
शिवाः शिव शिव शिवाः शम्भोराज्ञाः प्रवर्तमानस्य अद्य ब्रह्मणाः श्वेतवराहकल्पे वैवस्वत मन्वन्तरे अष्टाविकं सुदितमे कलियुगे पुत्रकलियुगे प्रथमे काले जम्बूद्वीपे भारतवर्षे भरतखण्डे मेरोः दक्षिणे वात्वे सहाब्दे अस्मिन् वर्तमाने विश्वावासनाम संवत्सरे उत्तरायणे शुक्लपक्षे शुभयोगे शुभकर्णे हिवाङ्गुणे विशेषेण विशिष्टायाम् अस्यां वर्तमानायां शुभगोत्रभवायां नामदेशां कुटुम्बानां श्रीचन्दुराणां देशां कुटुम्बानां राजानां देशां कुटुम्बानां योगदासनां देशां कुटुम्बानां सकलकुटुम्बानां क्षेमधैर्य वीर्य विजय आयुरारोग्य सकल ऐश्वर्यादवे भोगामक्षम्बुरगम् एकमुखदीपं समर्पयामि कर्पूरनीराञ्जनदीपं दर्शयामि सर्वव्याप्ते सर्वस्य सर्वमेव दीनाप्नोति सर्वं जयते साम्राज्यं भोग्यं स्वराज्यं वैराग्यं परमेश्वराज्यं महाराज्यं आधिपत्यं कर्पूरनीराञ्जनदीपं समर्पयामि ॐ आञ्जनेयाय नमः अस्य गुणविशेषेण विशिष्टायाम् अस्यां वर्तमानायां शुभगोत्रभवायां दृढाच श्रीचन्दुराणामदेस्य आल्याच अश्वत्सिन्धूनामदेस्य तृतीयाच माधवमेनन्नामदेस्य तृतीयाच इन्द्राणीनाम्याः चतुर्थाच रूपदासनामदेस्य महात्य गजकृष्णीनामदेस्य पूर्वाजिते विश्वानामदेस्य ऐल्याजिते ऐरानाम्याः सकलकुटुम्बानां क्षेमधैर्य वीर्य विजय आयुरारोग्य सकल ऐश्वर्याणाम् अभिवृद्ध्यर्थं सत्सन्तानसिद्ध्यर्थं सकल वेष्टसिद्ध्यर्थं सकल सौभाग्यसिद्ध्यर्थं श्री आञ्जनेय स्वामी सकल कृपाकराज्यबलसिद्धिरस्तु ओम आञ्जनेयाय विद्महे भूमिबाणाय धीमहि तन्नो हनुमान् प्रचोदयात् ओम आञ्जनेयाय नमः ओम भूमिबालाय नमः ओम अनन्ताय नमः ओम धर्माय नमः ओम ज्ञानाय नमः ओम वैराग्याय नमः ओम ऐश्वर्याय नमः ओम पद्माय नमः ओम भूमिबालाय नमः ओम वीराय नमः ओम वीरस्वराय नमः ओम आञ्जनेयमूर्तये नमः नानाविध मंत्र पुष्पाणिहं समर्पयामि ओम लक्ष्मणाय नमः ओम लक्ष्मणमूर्तये नमः ओम रामाय नमः ओम केशवाय नमः ओम नारायणाय नमः ओम मधुसूदनाय नमः ओम त्रिविक्राय नमः ओम गोविन्दाय नमः ओम विष्णवे नमः ओम रामाय नमः ओम राममूर्तये नमः ओम सीताम्बिकासनाय नमः सीताम्बिकामूर्तये नमः सीताम्बिका समेत रामाय नमः नानाविध मंत्र पुष्पाणिहं समर्पयामि यो वेदां ब्रह्मणो वेदा ममतेना ममतां वरे तस्मै ब्रह्मच्च ब्रह्माज आयुक्तीर्थं प्रजां ददुः आञ्जनेयाय विद्महे भूमिबालाय धीमहि तन्नो हनुमान् प्रचोदयात् नानाविध मंत्र पुष्पाणिहं समर्पयामि ओम स्वाहा निवेदनं निवेदयामि नालिकेरगण्डध्वजं निवेदनं निवेदयामि वलदाम्बूलञ्च निवेदनं निवेदयामि कलीफलजाम्बूलञ्च निवेदनं निवेदयामि कर्पूरविजलाप्यदीप
तीर्थं प्रजां ददुः तन्नो मित्रः संवरुणाः तन्नो भवद्वर्यमा तन्नो इन्द्रो बृहस्पतिः तन्नो विष्णुरुक्रः नमो ब्रह्मणे नमस्ते वायो त्वमेव प्रत्यक्षं ब्रह्मासि त्वमेव प्रत्यक्षं ब्रह्म वदिष्यामि ऋतं वदिष्यामि सत्यं वदिष्यामि नाम्याः रेवती अर्चते अभिराम नामदेस्य स्वान्ते अभिषणा नाम्याः कृत्यान्ते भास्करन् नामदेस्य आर्यान्ते शिवदर्शिनी नाम्याः प्रणीयन्ते अभिषयं नामदेस्य त्रिकोणान्ते अभिशरन् नामदेस्य अश्वनीयन्ते अभिनेश नामदेस्य ध्रुवान्ते सेल्वकुमारन् नामदेस्य चित्रान्ते सुनन्दनी नाम्याः पूषान्ते अभिषया नाम्याः सकलकुटुम्बानां क्षेमधैर्य वीर्य विजय आयुरारोग्य सकल ऐश्वर्याणाम् अभिवृद्ध्यर्थं सत्सन्तानसिद्ध्यर्थं सकल वीष्टसिद्ध्यर्थं सकल सौभाग्यसिद्ध्यर्थं सकल व्यापारोद्योगसिद्ध्यर्थं ओम बालाय नमः ओम त्रिपुरायै नमः ओम कुण्डल्यै नमः ओम शिवाय नमः ओम रुद्राण्यै नमः ओम विजयायै नमः ओम सर्वायै नमः ओम शूलिङ्यै नमः ओम कल्याण्यै नमः ओम भुवनेश्वर्यै नमः ओम गान्धायै नमः ओम मालिन्यै नमः ओम मानिन्यै नमः ओम महेश्वराय नमः ओम मादङ्ग्यै नमः ओम गौ ब्रह्मज्ञ ब्रह्माय आयुकीर्तं प्रजां ददुः नागभूषं देव्यं व्याय सकले कृपाकराद्य फलसिद्धिरस्तु दीर्घे सुमङ्गल्याः ीरञ्ज भवद्रञ्ज रूपदोष निवारणं लोये वसीहरं पुण्यं भस्मं तिलोज्ञसाधनम्